बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम व्यूज़ टाइम में अव्हां खे भली कार चऊं था। प्रोग्राम की शुरुआत में अॼु ॿ अहम इशूज़ आहिनि जेके अव्हां सां डिस्कस कया ऐं उन ते जेके मौजूद पैनलिस्ट आहिनि उन्हनि जी राय शामिल कंदासीं। नाज़रीन, गुज़िरियल केतिरनि ई ॾींहंनि खां वठी सिंध में जेका सूरत हाल आहे उन सूरत हाल ते अॼु कॉम्परस पार्टीज़ जा जेके अॻवान आहिनि सिंध एक्शन कमेटी जे प्लेटफॉर्म तां उन्हनि हिकु गॾिजाणी कोठाई इजलास मुनक़िद कयो। उन इजलास में जेके फ़ैसिला कया विया उन वाले सां उन खां पोइ वरी हिकिड़ी प्रेस कॉन्फ्रेंस करे उन बाबति ॿुधायो वियो ऐं ऐलान इहो कयो वियो त सिंध एक्शन कमेटी 21 अगस्त ते धारिया कढो जे उनवान हेठि हैदराबाद में जलसो कंदी ऐं उन खां पोइ बाक़ी जेका हिकमत अमली आहे उहा ॾिनी वेंदी। धारियनि खे फौरी तौर ते ॿाहिरि कढण जो मुतालबो कयो वियो आहे। ख़ासि तौर ते इहो मुतालबो कयो वियो त गुज़िरियल 15 सालनि खां पीपल्स पार्टी जेको अफ़गाननि खे सुञाणप कार्ड्स ठाहे ॾिना आहिनि, उन्हनि खे डोमिसाइल्स ठाहे ॾिना आहिनि, उहे फौरी तौर ते रद्द कया वञनि, अफ़गाननि खे सिंध मां निकाली ॾिनी वञे ऐं इहो बि मुतालबो कयो वियो त जेके असां वटि पश्तून भाइर आहिनि सिंध में ऐं मुल्क जे कुझु ॿियनि हिसनि में, उहे पश्तून भाइर जेके आहिनि सिंधियुनि सां मिली करे इन्हनि अफ़गाननि खे सिंध मां बेदख़ल करण जे लाइ बि पंहिंजो किरदारु अदा कनि। जेके मुतालबा कया विया आहिनि कॉम्परस पार्टीज़ पारां, इन ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। ॿियो जेको इम्पॉर्टेंट इशू आहे उन ते ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं पैनलिस्ट जी राय शामिल कंदासीं त उहो आहे पंजाब में सुभाणे थींदड़ ज़मीनी चूंडूं 20% आहिनि जिन ते नंढी चूंड थी रही आहे ऐं इन्हनि जी इम्पॉर्टेंस इन जे करे कुझु वधीक आहे त इहे जेके नंढियूं चूंडूं आहिनि इन जा नतीजा हमज़ा शहबाज़ जी क़िस्मत जो फ़ैसिलो कंदा त हमज़ा शहबाज़ पंजाब जो वॾो वज़ीर बरक़रार रही सघंदो या वरी PTI जी तब्दीली असांखे पंजाब में ईंदे नज़र ईंदी। इन हवाले सां मुख़्तलिफ़ जेके बयान साम्हूं अचनि पिया। वफ़ाक़ी घर वज़ीर राणा सनाउल्लाह त इहो चयो आहे त साफ़ ऐं शफ़ाफ़ चूंडूं कराईंदासीं, पर शेख रशीद अहमद या PTI जा ॿिया अॻवान जेके आहिनि, शेख रशीद अहमद PTI जो त न आहे पर अॻूणो वफ़ाक़ी वज़ीर उन जो चवणु त सुभाणे इस्टेब्लिशमेंट जो बेसिकली इम्तिहान आहे त उहा केतिरी अणधुरी आहे। इस्टेब्लिशमेंट सुभाणे पासीरो रहे ऐं चूंडुनि खां परे रहे, न त रतोछाण थींदी। चिणग जेका ॿरी आहे उन जी बाहि जी लपेट में सभु अची वेंदा। शेख रशीद अहिड़ो बयानु जारी कयो आहे। उन सां गॾोगॾु फवाद चौधरी पारां बि अहिड़े क़िस्म जो हिकिड़ो बयानु ॾिनो वियो आहे। इन ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। मुअज़िज़ पैनलिस्ट जेके आहिनि असां सां गॾु उन्हनि जो तारुफ़ असां कराईंदो हलां। सीनियर तजिया निगार अॻूणा सिफ़ारतकार डॉक्टर जमील अहमद ख़ान साहब असां सां गॾु आहिनि, प्रोफेसर इनाम भट्टी साहब आहिनि, डॉक्टर रफ़ीक चांडियो साहब ऐं इदरीस लिगारी साहब असांखे जॉइन कयो आहे। डॉक्टर जमील अहमद ख़ान साहब वेलकम चवां थो तव्हांखे प्रोग्राम में। अव्हां खां शुरूआत कयूं पिया सर। हीउ जेको अॼु सिंध एक्शन कमेटी पारां गॾिजाणी थी, इजलास थियो, उन खां पोइ ऐलान कयो वियो त 21 अगस्त ते जलसो कयो वेंदो, धारियनि जी फौरी निकाली जो मुतालबो कयो वियो आहे, उन्हनि जा सुञाणप कार्ड्स डोमिसाइल्स रद्द करण जो मुतालबो कयो वियो ऐं कॉम्परस कारकुननि जिन खे गुज़िरियल कुझु ॾींहंनि खां गिरफ़्तार कयो वियो आहे उन्हनि खे फौरी तौरु आज़ादु करण जो बि मुतालबो कयो वियो। पर हैरत इन ॻाल्हि इहा आहे त का हिकमत अमली न ॾिनी वई त 21 अगस्त ताईं थियणु छा खपे, कॉम्परस अॻवान छा कंदा या सियासी कारकुन सिंधी अवाम 21 अगस्त ताईं छा करे? उहो क्लियर ॻाल्हि आहे न त एतिरी उन्हनि में दानाई हुई जेके बि अॻवान हुया अॼु कमेटी जा, उन्हनि में एतिरी दानाई हुई त हुकूमत खे टाइम पिया ॾियणु चाहिनि। हीउ खेॾ जेको आहे जेके अलाए केतिरनि ॾहाकनि खां हले थो पियो, इहो हुकूमत हिकिड़े ॾींहं में या हफ़्ते में या 10 ॾींहंनि में या 15 ॾींहंनि में या महीने में नथी करे सघे न। त ज़ाहिर आहे मुंहिंजे जेको मां थो सम्झां इन बयान खे, उहो ईअं थो सम्झां त हीअ सभु मेच्योर लीडर हुया ऐं उन्हनि पंहिंजी मेच्योरिटी ॾेखारी आहे त हुकूमत खे रिएक्शन जो टाइम ॾिनो आहे। हिन वक़्तु हुकूमत उहा आहे जेका सिंध हुकूमत जी तमामु वॾी हिस्से आहे फेडरल गवर्नमेंट में ऐं फेडरल गवर्नमेंट खां कुझु लेजिस्लेशन यानी कुझु कानून तब्दील कराए था सघनि जी ज़रूरत आहे। पहिरीं ॻाल्हि। ॿी ॻाल्हि त जेका कानून जेके आहिनि उन्हनि कानून ते अमलदारी त सिंध गवर्नमेंट जी आहे न, ऐं मां उन ते तव्हांखे बाक़ाइदे पढ़ी ॿुधाईंदुसि त कहिड़ा कानून आहिनि जे असां अॼु लागू कयूं था कानून ते अॼु इहा नौबत ई न अचे हा। त इन बयान जे तहत मां इहो थो सम्झां त कॉम्परसनि इहे ख़ासि तौर ते हुकूमत सिंध खे इहो टाइम ॾिनो आहे त तव्हां हिन में कयो ऐं उहे मिलिया बि न आहिनि। हुकूमत जा हुते 2 वज़ीर वेठा आहिनि हैदराबाद में, उन्हनि काफ़ी उन्हनि खे दावतूं ॾिनियूं ऐं उनजो जेको जवाबु न वञण जो ऐं न शामिलु थियण जो मीटिंग में इहो हो त तव्हां पहिरियां जेके माण्हू जेको तव्हां हक़ ऐं सच सां बि हो, जेको माण्हू असांजो मारियो आहे उनजे माण्हू जिन्हनि मारियो आहे न गिरफ़्तार कयो। पर उहा असां बि इहा ई ॻाल्हि कईसीं कल्ह, उनजी गिरफ़्तारी पहिरें ॾींहुं थी वञे हा त इहे ई ॻाल्हियूं उन्हनि बि कयूं जेके असां कल्ह हिते कयूं पिया पंहिंजे चैनल ते वेही त गिरफ़्तारी थी वञे हा पहिरें ॾींहुं बर वक़्तु एक्शन थी वञे हा
त उन इहा नौबत हिते पहुते ई एॾो टेंशन बि न वधी आहे। बिल्कुलु सही डॉक्टर साहब। ऐं सोराब ॻोठ में बि जे शुरूआत में जो एक्शन खजी वञे हा त इहा नौबत हिते पहुची, त उन्हनि इहा बिल्कुलु लॉजिकल ॻाल्हि कई। हाणे चऊं था पिया त ही अगस्त ताईं छा था करे सघनि, ऐं उन में आर्टिकल 18 जे तहत इन मुल्क में असांजो दस्तूर, असांजो कॉन्स्टिट्यूशन जेको आहे उन जे तहत आर्टिकल 18 जे तहत को बि माण्हू किथे बि वापारु करे थो सघे, बिज़नेस ट्रेड करे थो सघे, पंहिंजी प्रोफेशनल रिक्वायरमेंट ऑक्यूपेशन पंहिंजो करे थो सघे, पर उन में प्रोविंशियल गवर्नमेंट खे तमामु वॾी अथॉरिटी आहे ऐं उन में प्रोविंस में बि प्रिस्क्राइब बाय लॉ। हाणे उहो प्रिस्क्रिप्शन ऑफ लॉ प्रोविंशियल गवर्नमेंट पंहिंजो ठाहे थी सघे फ्रेमवर्क, कहिड़े फ्रेमवर्क जे तहत उहो करे था सघनि। ऐं उन्हनि बिल्कुलु क्लियरली चयो आहे, ऐं मूं वटि लिखियलु बि आहे इहो, त ही प्रोफेशनल ऑक्यूपेशन पंहिंजी जाइ ते, ऐं उन नथिंग इन दिस आर्टिकल शैल प्रिवेंट, छा प्रिवेंट न करे त प्रोविंशियल गवर्नमेंट इन जी रेगुलेशन जा फ्रेमवर्क न ठाहे, क़ाइदा कानून न ठाहे, ऐं पोइ प्रोविंशियल गवर्नमेंट लाइसेंसिंग जे तहत इन्हनि खे पोइ उन निज़ाम जे तहत इजाज़त ॾे। ठीकु, हाणे ही बि लाइसेंस असां किथे ॾिठो आहे, ही जेके सभु अफ़गानी वेठा आहिनि, ॿिया वेठा आहिनि, उहो को लाइसेंसिंग करे उते वेपन बि बिना लाइसेंस खणी वेठा आहिनि। अॼु इहा ॻाल्हि निकिती कमेटी में बि, कॉम्प्रेसन जी कमेटी में बि, ऐं उन में लिखनि था पिया त फेडरल गवर्नमेंट या प्रोविंशियल गवर्नमेंट जेको आहे उन्हनि खे कंट्रोल करणु खपे त बिज़नेस, इंडस्ट्री, सर्विस जेके आहे उन में कहिड़ा कहिड़ा जेके उन क़ाइदा कानून लागू थी था सघनि। हाणे इहे कानून फ़क़ति आर्टिकल 8 जंहिंजे तहत इजाज़त आहे असां मां को बि पाकिस्तान जो शहरी किथे बि वञी वापारु करे थो सघे, पर उन प्रोविंस जो जेके क़ाइदा कानून आहिनि उन जे तहत। हाणे क़ाइदा कानून ठाहिनि, जे पहिरियां न ठाहियो आहे त हाणे ठाहिनि, उन ते अमलदारी कनि। ही तरह ई हिकिड़ी ॻाल्हि जेका कॉन्स्टिट्यूशनल ॻाल्हि हुई, ॿी ॻाल्हि जेके मां अॼु ॾिठमि त प्रेस कॉन्फ्रेंस में का अहिड़ी ॻाल्हि न हुई, का अहिड़ी डिमांड न हुई जेका कि लीगल फ्रेमवर्क में न अचे। मां तमामु गौर सां इहा सॼी प्रेस कॉन्फ्रेंस मां ॿुधी ऐं सभिनीनि अॻवाननि खे मां ॿुधो। हाणे चवनि था पिया त वोटिंग राइट तव्हां छो था ॾियो। हाणे वोटिंग राइट जे कूड़ा डोमिसाइल ठाराइण, जे कूड़ा शनाख्ती कार्ड ठाराइण, ऐं अफ़गानी माण्हू वोटिंग राइट वठी ऐं पुलिस में वोटिंग राइट बि वठे, महकमनि में, सरकारी महकमनि में भर्ती बि थी वञे, त उहो ॾोह कंहिंजो आहे? उहो ज़ाहिर आहे प्रोविंशियल गवर्नमेंट खे माण्हू पकड़ींदो त तव्हांजी कहिड़ी इन में ओवरसाइट आहे, तव्हांजा माण्हू पैसा था वठनि, डोमिसाइल था इशू कनि, तव्हांजा माण्हू जेके आहिनि नादरा वारा 200 माण्हू FIA जी इंक्वायरी में आहिनि जिन्हनि इहे कूड़ा कार्ड सभु कढिया आहे था, ऐं सभु जेके दारिया माण्हू आहिनि उन्हनि खां कूड़ा शनाख्ती कार्ड ठाहे ॾिना। शनाख्ती कार्ड ठही वञे त पोइ प्रॉपर्टी वठंदा। अॼु इहा ई ॻाल्हि कॉम्प्रेसन जी कमेटी में जेका ॻाल्हि आई, उहा बि इहा ई ॻाल्हि आई त बाबा ही जेके प्रॉपर्टीज़ वठनि था दुनिया में किथे आहे कानून? दुबई में वञी जेको आहे माण्हू को शहरी को वोटिंग राइट वठी थो सघे। दुबई में बि तव्हां जेके प्रॉपर्टी वठो था पिया उन में बि हिकिड़ो फ्रेमवर्क आहे, तव्हां उन जे तहत जेको आहे उहो पंहिंजे करे था सघो। जीअं तव्हांजो लोकल माण्हू आहे उनजी जेको प्रॉपर्टी जो हक़ आहे उन जेतिरो तव्हांखे न मिलंदो। ऐं उन लिहाज़ सां उन्हनि हिकिड़ी तमामु सुठी ॻाल्हि कई, हिते जेके असांजा पश्तून भाइर आहिनि, हिते जेके असां सां रहनि था पिया कई ॾहाकनि खां, जेके बिल्कुलु सिंध जे वासियुनि वांगुरु था रहनि, उहे कंडेम कनि। ऐं जेके माण्हू वरी मिलनि था पिया, वञी उन्हनि सां मिली हरकतूं कनि था पिया अफ़गानियुनि सां, त उन्हनि खे ज़ाहिर आइडेंटिफाई करिणो पवंदो, उन ते एक्शन खणणो पवंदो। ऐं उन में हू चवनि, कमेटी में इहो बि डिसाइड थियो प्रेस कॉन्फ्रेंस दौरान, त कुझु न त घटि में कंडेम ते कनि जी, काका जी जेका बेरहमाना इहो क़त्ल जेको कयो वियो आहे उनखे कंडेम कनि। हाणे उते बि नथा, ही जाइज़ हक़ आहे हिननि जो, बिल्कुलु कनि था पिया। मां आयल एटलीस्ट असां जहिड़ा माण्हू सभु उनखे इंडोर्स कंदा। ऐं पोइ उनजी जाइ अथव प्रोटेक्शन तव्हां अफ़गानियुनि खे ॾियो था पिया, उते उहे झंडो खणी वेठा आहिनि, ऐं तव्हां कुटियो था पिया जेके माण्हू क़त्ल जे ख़िलाफ़ प्रोटेस्ट करणु निकिता आहिनि रोडनि ते, उन्हनि खे तव्हां कुटियो था पिया ऐं उन्हनि खे तव्हां गिरफ़्तार था कयो। प्रोटेस्ट कंदड़नि ते न जमील अहमद ख़ान साहब, जेको उते बस टर्मिनल आहे उन कोचिस में जेके मुसाफ़िर वेठा हुआ सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि ॾांहुं वेंदड़ ऐं जेके मुख़्तलिफ़ शहरनि खां आया हुआ,
उन्हनि खे बसुनि मां लाहे तशदुद जो निशानो बणाए वियो, उन्हनि जो मोबाइल फोन फुर कयूं वियूं। शनाख्ती कार्ड उन्हनि जो CNIC कार्ड कढराए जी शनाख्त करे त ही सिंधी आहे, इनखे उते उन्हनि खे दसियो आहे। त हाणे इन में ज़ाहिर आहे जज़्बात, असां पंहिंजे ॿारनि खे इहो ई चवंदासूं त पंहिंजे जज़्बात खे असां हमेशह कंट्रोल में रखियो आहे, जी जज़्बात खे कंट्रोल में रखियूं, क़ाइदा कानून जेके आहिनि हुकूमत खे प्रेशराइज़ कयूं त क़ाइदा कानून इम्प्लीमेंट करे इन्हनि मामलनि खे कंट्रोल करे, इहे मामला कंट्रोल थी था सघनि। जे असां पंहिंजे हथ में कानून खणंदासूं त इहो बहितर ॻाल्हि जेका आहे उहा ख़राबु थींदी। सुठी ॿी सभिनि खां सुठी ॻाल्हि जेका नज़र आई मूंखे, सुप्रीम कोर्ट जे हिन में आहे डिसीजन थियल आहे त जेकी इलीगल इमिग्रेट्स आहिनि उन्हनि खे कढियो था। जी हाणे उन में कहिड़ी किथे कंहिंखे रुकावट आहे, ऐं उन में सही सिधी ॻाल्हि आहे त ठीकु आहे, इजाज़त आहे त इकनॉमिक इमिग्रेंट्स असां बिल्कुलु उनखे क़बूल था कयूं, खोड़ सारा माण्हू आहिनि, पर उन इकनॉमिक इमिग्रेंट जेके हिते वापार था कनि, उनखे कंहिं इजाज़त ॾिनी आहे त जेको आहे सब स्क्वायर ते राइफलूं कढी पंहिंजी दुकाननि मां ई शुरू थी वञनि, माना वेपन बि उहो रखनि, गैर कानूनी वेपन रखनि। त ही सभु शयूं जेके आहिनि मां सम्झां थो बिल्कुलु जाइज़ ॻाल्हियूं आहिनि। इन ते अॼु असां न अमल कंदासूं, अगस्त ताईं को डायरेक्शन हुकूमत सिधी न कंदी, का पंहिंजी रूल्स रेगुलेशन इन मामले में जे न ठाहींदी त उन मामले में इहो मामलो हिते बीहंदो न। अॼु इहो वाक़ियो थियो आहे, सुभाणे ॿियो वाक़ियो थींदो, ऐं उन में इहा ॻाल्हि जेका आहे सिंध में सिंध जी तबाही जो हरू भरू हिकिड़ो सिलसिलो इहो जारी रहंदो। ऐं जेके पहिरियां डिस्टर्बेंस थींदा रहिया आहिनि सिंध में, थोरा डिस्टर्बेंस वरी क्रिएट कराईंदा। कल्ह बि मूं ॻाल्हि कई त इते न सिर्फ़ु अहिड़नि मामलनि खे उथारण लाइ कि खुफ़िया जेके आहिनि के हिडन हैंड्स दुश्मननि जा आहिनि, उहे बि अची था वञनि। नुक़सानु कंहिंजो? नुक़सानु सिंध जे वासियुनि जो। हिते जेके असांजी जेकी थोरी घणी इकनॉमिक एक्टिविटी हले थी पई, उहा वरी पोइ जम्मू ते अची वञे, उहा वरी स्टैंड स्टिल थी वञे। जेके 4 पैसा सिंध कमाए थो पियो, उहो सिंध जी तरक़ी में न लॻे। त ही सभु शयूं जेके आहिनि मां सम्झां थो त जाइज़ मुतालबा ॿुधाइनि, केॾी महिल नाजाइज़ मुतालबा हूंदा आहिनि, असां क्रिटिसाइज़ कंदा आहियूं। हाणे इन में मूंखे इन्हनि मुतालबनि में शायदि ई कोड़ो मुतालबो नज़र थो अचे जंहिंमें मूं वटि को गुंजाइश हुजे त मां उन ते का नुक्ताचीनी कयां। जी जी जमील अहमद ख़ान साहब, बिल्कुलु अवानी ॻाल्हि सही आहे। सिंध जी सीनियर क़यादत हुई, क़ौम परस्त अॻवान जेके अॼु गॾु थिया सिंध एक्शन कमेटी जे हिन प्लेटफॉर्म ते, उन्हनि पारां जेका प्रेस कॉन्फ्रेंस कई वई उन में बि ॾाढी इम्पोर्टेंट जेके ॻाल्हियूं आहिनि इम्पोर्टेंट उहे कयूं वियूं। ख़ासि तौर ते अयाज़ लतीफ़ अली जो साहिब जो इहो चवणो त असां सिंधी पुरअमन क़ौम आहियूं, भाईचारे वारी क़ौम आहियूं, हीउ जेको झेड़ो आहे उहो असां ते मढ़ियो वियो आहे। ऐं गुड थिंग इन दिस उहा इहा आहे त असां इन झेड़े जो को शिकार न थिया आहियूं। वरी बि ख़ासि तौर ते सिंधियुनि पारां इन मामले में हिकिड़ो किरदारु जेको आहे उहो हिन वक़्त ताईं असांखे अदा थींदी नज़र अचे पियो। डॉक्टर रफ़ीक अहमद चांडो साहिबु, अवाना अचां थो सर। जीअं डॉक्टर जमील अहमद ख़ान साहिबु चयो त मुतालबा जेके आहिनि उहे बि मैच्योर आहिनि, ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे पुरतशदुद जेके मुज़ाहिरा कया विया ऐं पुरतशदुद कार्रवायूं जेके कयूं वियूं उन्हनि खे कंडेम करण जी बि ज़रूरत आहे, ऐं इन्हनि जी गुंडागर्दीअ खे रोकण जे लाइ अमली तौर ते कुझु थियणु घुरिजे। अवां छा कमेंट कंदव सर? डॉक्टर रफ़ीक अहमद चांडो साहिबु। जी महताब, मां सम्झां थो त जेके डेवलपमेंट्स थी रहियूं आहिनि उन्हनि में कुझु पॉज़िटिव शयूं थी रहियूं आहिनि। पॉज़िटिव नंबर पहिरीं ॻाल्हि इहा आहे त सिंधी नेशनलिस्टनि ऐं जेके पख्तून जेके आहिनि रिप्रेज़ेंटेटिव्स आहिनि उन विच में तमामु थी रहियूं। इनखे मां सम्झां थो त हिकिड़ी तमामु सुठी ॻाल्हि आहे। अफ़गाननि खे कढण लाइ जेके मुतालबा आहिनि नेशनलिस्टनि जो, पर ॿियनि सभिनी माण्हुनि जो हिकु लेजिटिमेट राइट आहे, ऐं इहा ॻाल्हि कंदे उहो बिल्कुलु हक़ बजाईंदे आहिनि। पर प्रॉब्लम इहो आहे त प्रॉब्लम खे इन खे सॉल्व करण लाइ जेका सिंध हुकूमत आहे उहा बि हिन वक़्तु ताईं इन मामले में को एक्टिवली रोल प्ले न कयो आहे। इन में हिस्टोरिकली डेवलपमेंट्स थींदियूं रहियूं आहिनि। सुप्रीम कोर्ट जो फ़ैसिलो जंहिंजो डॉक्टर जमील अहमद ख़ान साहिबु ज़िक्र कयो उहो मौजूदु आहे। ऐं मूंखे यादि आहे त 2017 जो सेंसस जॾहिं थी रहियो हुयो त उन में नेशनल ऐं इंटरनेशनल जेके UN तरफ़ां ऑब्ज़र्वर्स घुराया विया हुआ त उनखे ऑब्ज़र्व कनि UN जी रिपोर्ट ठाहे। उन मां हिकिड़ो ऑब्ज़र्वर हुयुसि। ऐं मां उन इंटरनेशनल टीम सां जेका पंजाब में दौरा करे ऐं ऑब्ज़र्व करे रही हुई।
उन में हिकिड़ो मसइलो इहो हो त हर हिकु टीम जेका हुई जी डॉक्टर साहब, ठीक है डॉक्टर साहब, वापस अवां अचूं पिया, नेटवर्क थोड़ो इशू पियो करे, अवांजो स्लो आहे। प्रोफेसर इनाम भट्टी साहब, अवां खे वेलकम चवां जी। हुई पंहिंजो साउथ अफ्रीकन फ्रेंच हुई जेका साउथ अफ्रीकन क्रिकेट में आयल हुई, जंहिं उनखे तॾ पिया ठीक है रफ़ीक साहब, वापस अवां अचूं था सर। प्रोफेसर इनाम भट्टी साहब, अॼु जेका प्रेस कॉन्फ्रेंस थी कॉम्परसन पारां कई वई, उन प्रेस कॉन्फ्रेंस में इहो बि मुतालबो कयो वियो त गैर कानूनी तौर तरसल जेके परॾेही आहिनि उन्हनि खे कचूं आबादियूं ठाहे ॾियण वारा जेके बिल्स आहिनि उहे फौरी तौर ते रद्द कया वञनि। हाणे इहो जेको मामिलो आहे सिधो सिंध हुकूमत जे कोर्ट में वञे पियो त उहा जेका आहे इन ते फौरी तौर ते को क़दम खणे ऐं अमली तौर ते इन जो मुज़ाहिरो या अमली तौर ते इन ते कमु थींदे असांखे नज़र में अचणु खपे। मेहता महिरबानी, मुंहिंजे ख़्याल में मूं कल्ह बि ॻाल्हायो पिए त नेटवर्क में को अध में ई ख़तमु थी वियो। मूं बि कल्ह इहा ई ॻाल्हि कई हुई। पहिरीं ॻाल्हि जेका आहे उहा इहा आहे त पुरअमन रहण जे लाइ कॉम्परसन जेको इतिहाद जो एक्शन कमेटी जो इजलास थियो, उन में हुननि जेको पंहिंजो रवैयो स्टांस ऐं जंहिं क़िस्म जो मौक़िफ़ रखियो आहे उहो ॾाढो मुसबित ऐं मज़बूत क़िस्म जो आहे। मुंहिंजे ख़्याल में जेकॾहिं कंहिंखे ख़्वाहिश इहा हुई त कॉम्परस को ऐलान कंदा त पोइ असां हीअं करे छॾींदासूं ऐं हूअं करे छॾींदासूं त पोइ ई शायदि को दुरुस्त फ़ैसिलो तव्हां सम्झां थो इहो इमेच्योर हुजे हा। जीअं जमील ख़ान साहब चयो त तमामु मैच्योर फ़ैसिला आहिनि ऐं उन में बुनियादी सुवाल ई इहो आहे त आख़िर मुतालबो कंहिंखां कजे ऐं उन जी ज़िमेवारी कंहिं ते आयद थी थिए। जेको कुझु कराची में भञडरा थिए थी, कराची में जेको सिंधी माण्हुनि खे नुक़सानु पहुचे थो, कराची में जेके माण्हू इन तरह जो पंहिंजो रवैयो अख़्तियार कनि था, उनजो मुकमिल बार सिंध हुकूमत ते पहुचे थो ऐं इंतिज़ामिया ते पहुचे थो। जीअं मूं कल्ह बि चयो हुयो त पुलिस सां गॾोगॾु वफ़ाक़ी जेके इदारा आहिनि सिक्योरिटी जा, उन्हनि ते बि इहा शइ आयद थिए थी त उहे उनखे नेशनल सिक्योरिटी वारे पर्सपेक्टिव में ॾिसनि। जेकॾहिं हू पाकिस्तान जे नेशनल सिक्योरिटी वारे पर्सपेक्टिव में हिनखे न ॾिसंदा त ख़ुदि उहो बि तमामु वॾो ख़तरनाक आहे। तंहिंजे करे आउं सम्झां थो हीअ सिर्फ़ु जेके ॻाल्हियूं कयूं वञनि थियूं, सुप्रीम कोर्ट जेको चए थी पई त उन ते अमल नथो थिए, उन जे में वॾी रुकावट जेका आहे उहा वफ़ाक़ी हुकूमत आहे। ऐं हींअर सिंध हुकूमत खे इहो मौक़ो मिलियो आहे त जॾहिं सिंध जा कॉम्परस गॾिजी उन्हनि खां मुतालबो कनि था त हू पंहिंजी इहा ॻाल्हि उते इन ई तरीक़े सां रखनि त सिंध जे अंदरि सिंधी माण्हू जेको आहे उहो अक्सरियत सां इहा डिमांड करे पियो त गैर जेके हिते ॿाहिरियां रहियल आहिनि अफ़गानी पनाहगीर ख़ासि करे, उन्हनि खे हितां कढण जे लाइ को तरीक़ेकार तइ कयो वञे। ऐं उन सां गॾोगॾु जीअं कल्ह बि मूं चयो पिए त पश्तून अफ़गान पश्तून जी शिनाख़्त जेका आहे उहो मक़ामी पश्तून करे सघे थो, हुनखे ख़बर आहे त अफ़गानी पठाण आहे या ही पाकिस्तानी पठाण आहे। त उन में इहा डिमांड ॿिए कॉम्परस जमायतुनि जी बिल्कुलु दुरुस्त आहे त पश्तून जेके बि जमायतूं आहिनि, पश्तून मक़ामी जेके बि क़यादत आहे उहा उनजी न रुगो मज़म्मत करे पर उहा अॻिते बि अचे ऐं उहा इन में मदद करे ऐं शिनाख़्त करे त उनखे जेको आहे हुतां निकाली ॾिनी वञे। ऐं आउं सम्झां थो सिंध जे अंदरि अमुन अमान खे बरक़रार रखण जे लाइ सिंध जे कॉम्परस्तनि खे बि इहो ई इन तरीक़े सां हिकिड़ो मुदबराना ऐं मुसबित ऐं छा चइजे जेको आहे सो ज़ब्त वारो ऐं उसूल वारो जेको आहे मौक़िफ़ रखणु सुठी ॻाल्हि आहे। थी त ईअं बि पए सघियो त माण्हुनि जे जीअं फेसबुक ते सोशल मीडिया ते जंहिं क़िस्म जी रविश हले थी पई त उन क़िस्म जा बयान ॾेई करे माण्हुनि खे त ख़ुशि करे छॾींदा ऐं शायदि पोइ उन सां वधीक जेका आहे जेका सिंध जे अंदरि बाहि ॿरे आहे उहा तमामु वधीक ख़तरनाक हूंदी आहे। बाक़ी उन में किथे बि हुननि इहो कोन चयो आहे त केरु पंहिंजो तहफ़ुज़ नथो करे सघे, हर कंहिंखे पंहिंजे तहफ़ुज़ जो हक़ु आहे। ऐं जेकॾहिं इन्हनि सभिनी समूरनि शयुनि में सिंध हुकूमत ऐं वफ़ाक़ी सरकार नाकाम थी वञे त ज़ाहिर आहे पोइ उहा शइ वधीक अञा ख़तरनाक थींदी। ॿी जेका शइ 21 अगस्त जो या जेको अगस्त जो हुननि डेट ॾिनी आहे उनजो हिकिड़ो वॾो सबबु इहो आहे त हैदराबाद ऐं कराची में हींअर 24 तारीख़ जेके इलेक्शन्स मक़ामी थियणियूं आहिनि उनजे करे बि हिकिड़ो वॾो सबबु आहे त उन्हनि खे उहो डेट अॻिते रखणी पई। उन खां अलावा
जेकॾहिं हू चाहिनि त इहो बि रखी पए सघिया त सॼी सिंध में शटर बंदि हड़ताल जो ॾियनि या सॼी सिंध में मुज़ाहिरनि जो ऐलान कनि या सॼी सिंध में कंहिं ॿिए कनि त आउं सम्झां थो उहो ख़ुदि हिकिड़ो वधीक नुक़सानदेह अमल थिए जी छाकाणि त जॾहिं तव्हां अहिड़े क़िस्म जी कॉल ॾियो आहे त सॼी सिंध जे अंदरि जिते बि पश्तून कंहिंजो को दुकानु आहे कंहिंजो को होटल आहे उन ते उहा शइ तशदुद जी शिकिल में जेका आहे असां तब्दील थी वञे हा जंहिंसां उहा शइ वधीक ख़राबु थिए हा आउं सम्झां थो इन जलसे वारे सॾ खे बि इन ई नज़र सां ॾिसणु खपे त इहा हिकिड़ी तमामु सुठी ऐं मुसबित क़िस्म जी जेका आहे सा उहा फ़ैसिलो आहे हाणे ज़िमेवारी आहे थी थिए सिंध हुकूमत ते सिंध हुकूमत जेकॾहिं इन्हनि शयुनि में हींअर ई मूं ॾिठो पए त अजीब सूरताल आहे त सिंध जी जेका सरकार आहे उहा इन ते गौर करण जे बजाए त धारी आबादी खे कीअं कंट्रोल कबो वफ़ाक़ी हुकूमत सां कहिड़ा शर्त रखबा ऐं पुलिस जो रोल छा हूंदो उहे जहिड़ो के तहफ़ुज़ फराहम करण जे लाइ पंहिंजी वज़ाहत वेठा था ॾियनि त हू कराची जे अंदरि उन्हनि जो तहफ़ुज़ बि कंदा कंहिंखे बि मारधार करण बि न ॾींदा कंहिंखे बि जेको आहे सो हड़ताल करण न ॾींदा बिल्कुलु प्रोफेसर इनाम भट्टी साहब जी जी सिंध जे माण्हुनि वटि इहो ई हिकिड़ो रस्तो मौजूदु आहे त जेकॾहिं कराची जे अंदरि सिंध हुकूमत उन्हनि जो तहफ़ुज़ करण में नाकाम वञे थी त सिंध जा माण्हू सिंध जा समूरा रोड रस्ता ब्लॉक करे उन शइ खे पंहिंजो हक़ जेको आहे तस्लीम करण लाइ सिंध हुकूमत खे इहो प्रेशराइज़ करे सघनि था ॿियो उन वटि को रस्तो ई कोन्हे बिल्कुलु जीअं अवां ॻाल्हि कई या डॉक्टर जमील अहमद ख़ान साहब इनखे ॾाढो ज़बरदस्त नमूने सां एक्सप्लेन कयो त बेसिकली सोशल मीडिया ते जेको हैरत जो इज़हार कयो पियो वञे या कुझु ख़बरूं या कुझु स्टेक होल्डर्स पारां इहो चयो वियो त क़ौम परस्तनि ठीकु आहे पॉज़िटिव ऐं मेच्योर अप्रोच जो मुज़ाहिरो ज़रूरु कयो पर हिकमत अमली का न ॾिनी आहे डॉक्टर जमील अहमद ख़ान साहब इनखे ॾाढो ज़बरदस्त एक्सप्लेन कयो त इहो जेको टाइम फ्रेम ॾिनो वियो आहे 21 अगस्त ताईं इहो बेसिकली सिंध गवर्नमेंट खे ॾिनो वियो आहे त उहा एतिरनि ॾींहंनि जे विच में को न को अमली तौर ते क़दम खणे ऐं जेके ही मुतालबा साम्हूं आया आहिनि इन्हनि मुतालबनि ते कमु करे इदरीस लिगारी साहब अवां ॾांहुं अचां पियो रफ़ीक अहमद चांडियो साहब इशारो ॾिनो त हाणे बॉल जेको आहे उहो सिंध गवर्नमेंट जे कोर्ट में आहे ऐं सिंध गवर्नमेंट खे इन ते एक्टिव रोल प्ले करिणो पवंदो अवां बि सम्झो था त जेके 40 ॾींहं जे लॻभॻि ॾिना विया आहिनि 21 अगस्त ताईं जलसे जे हवाले सां त इहो टाइम फ्रेम सिंध हुकूमत खे बेसिकली ॾिनो वियो आहे त उहा इन्हनि ॾींहंनि दौरान जेके मुतालबा आहिनि उन्हनि मुतालबनि ते वर्किंग करे तव्हांजी महिरबानी जी सभ खां पहिरीं त जेको सिंध एक्शन कमेटी फ़ैसिलो कयो आहे हिकु हद ताईं त ख़ैर उहो 21 अगस्त असांखे थोरी देरि बि नज़र अचे पई पर उनमें जी जेके ज़मनी चूंडूं आहिनि वरी महरम जो महीनो जेको अचे पियो 10 महरम उन हवाले सां शायदि उन्हनि उहो ज़हन में रखी तंहिंजे करे 21 अगस्त रखियो आहे पर उन खां अॻु में जेको आहे असांखे तक़रीबन जहिड़ो हाणे हिकु महीनो तक़रीबन के अञा बि 6-7 ॾींहं आहिनि त इन जे विच में असांजी जेका असां एक्शन कमेटी कि को न को शॉर्ट टर्म हफ़्ते ताईं 15 ॾींहंनि ताईं को न को प्रोग्राम ॾियणु खपे हा जंहिंमें ॾाढी जमील अहमद ख़ान साहब भली ॻाल्हि कई त जेके असां मक़ामी पश्तून जेके पठान जेके आहिनि पश्तून जेके आहिनि उन्हनि खे माना पाण सां शामिलु करे पाण सां गॾु थ्रू आउट सिंध में जेके आहिनि उहे भली नंढा नंढा सतह ते ज़िले हेडक्वार्टर्स में जेका रैलीज़ या जलसा जेके थींदा आहिनि ऐं मक़ामी क़यादत खे उते जेका मक़ामी जेके पठान जेके आहिनि पश्तून जेके आहिनि उन्हनि खे पाण सां शामिलु करे इहो हिकिड़ो नैरेटिव बिल्डअप करणु त बाबा असां फ़क़ति ऐं फ़क़ति जेके धारी आबादी ख़ासि तौर ते जेके अफ़गान जेके आया आहिनि उन्हनि खे असां चऊं था तुर्त निकाली ॾिनी वञे ऐं तुर्त निकाली जेसीं निकाली ॾिनी वञे तेसीं उन्हनि खे कैंपनि ते जेको आहे उन्हनि खे महदूद कयो वञे उनजी एक्टिविटीज़ महदूद कयूं वञनि ऐं जेकॾहिं उहे ईअं खुलियल रहंदा त इम्कान इहो आहे त मुमकिन आहे सुभाणे को वरी ॿियो बि हादसो थी सघे थो सुभाणे ॿियो को एक्सीडेंट बि थी सघे थो तंहिंजे करे न फ़क़ति सिंध हुकूमत ऐं अफ़सोस सां चवणो थो पवे माना असांजी सिंध हुकूमत ॼण त हींअर त माना ज़रदारी साहब ऐं पीपल्स पार्टी त ॼण त इस्टेब्लिशमेंट जा साॼा हथ लॻा पिया आहिनि पर तंहिं ऐं जेकॾहिं सिंध जो हिकिड़ो जीनियल हिकिड़ो एॾो इशू आहे ऐं सिंधी क़ौम जो एॾो इशू आहे त उन ते हीउ टाइम आहे त असां उन ते हिकिड़ो मुतालबो मंझंदा आहियूं सिंधी क़ौम जो घटि में घटि असां सिंधी क़ौम खे सुभाणे पीपल्स पार्टी खे ॿुधाइण जी पोज़ीशन हूंदी त असांजो अफ़गानी ख़ासि तौर ते जेके आहिनि उन हवाले सां असां वफ़ाक़ सां ख़ुदि रियासती इदारनि सां ॻाल्हाए ऐं उहो मसइलो हल करायो आहे पर उन्हनि जी जेका ख़ामोशी आहे ऐं उहा ईअं थी लॻे त बसि हीअ माना को क़ौम परस्तनि जो हिकिड़ो इशू आहे माना महदूद हिकिड़े तबिके जो इशू आहे मजमूई तौर ते छाकाणि पीपल्स पार्टी पंहिंजे पाण खे शुरू थी करे थो उहा सिंधी अवाम जी हिकिड़ी नुमाइंदा पार्टी आहे माना नुमाइंदा पार्टी जेका आहे उहो उनजो कंसर्न नज़र नथो अचे उनजो जेका उनजा वज़ीर मिनिस्टर ॿिया जेके बि आहिनि उन्हनि जो उहो सक्रिय थियनि माना असां त उहो माना अफ़गानियुनि जे लाइ ॿियनि लाइ
सख़्त रिएक्शन छो नथो, सख़्त रद्दमल छो नथो अचे, मथे छो नथा ॻाल्हाइनि? वफ़ाक़ी हुकूमत में वेठा आहिनि, वफ़ाक़ी वज़ारतूं बि नंढे आहिनि, पर पोइ बि उनजी ख़ामोशी आहे जेको तालुक़ ई न आहे, ला तालुक़ ई आहे। जी तंहिंजे करे मुंहिंजे ख़्याल में पीपल्स पार्टी खे ही हिकिड़ो टाइम आहे, इन टाइम में साबित करे ॾेखारे पीपल्स पार्टी त असां सिंधी क़ौम सां गॾु आहियूं, असांजो सॼो तालुक़ सिंधी क़ौम सां आहे। फ़क़ति माना इहो साबित कयूं त माना पाकिस्तान सतह ते इहो तासुर वञे त सिंधियुनि जी जेका नुमाइंदा जमायत आहे, जेका चूंडनि में इलेक्शन जी सूरत में, उनजो माना हिन मामले सां को ख़ासि तालुक़ आहे। पीपल्स पार्टी अहिड़े क़िस्म जो मैसेज मथे पाकिस्तान सतह ते ॾिए थी। मुंहिंजे ख़्याल में पीपल्स पार्टी खे पाकिस्तान हाणे असांजे वज़ीर ख़ारजा केरु आहे? बिलावल भुट्टो साहिबु आहे, उहो जी वज़ीर ख़ारजा आहे, उनजो का स्टेटमेंट आहे? सिंध जो तमामु अहम इशू आहे, सिंध जी धारी आबादकारी अफ़गान जेको इशू आहे तमामु आहे, पर उहो ख़ामोश आहे, ॿिया मिनिस्टर साहिब ख़ामोश आहिनि। तंहिंजे करे मुंहिंजे ख़्याल में पीपल्स पार्टी खे खपे। ऐं ॿियो जेको असांजी एक्शन कमेटी खे, सिंध बचाओ एक्शन कमेटी खे ॾिसो, असां बहरिया ते कयोसीं, नतीजो छा निकितो? उते कुझु शरपसंद माण्हू अची विया, जेका सॼी सिंध सरापा एहतजाज हुई, बहरिया टाउन ते मुतफ़िक़ हुई, इतफ़ाक़ हुई, उन ते कुझु शरपसंद माण्हू आया, कंहिंजा थी सघनि था, कंहिं मोकिलिया हुजनि, उन्हनि जेको कुझु कयो, उन खां पोइ ॾिठोसीं त चङा भला माण्हू सोशल मीडिया तां ॿिए तां ईअं गाइब थी विया, ऐं अहिड़ो प्रेशर डेवलप थी पियो जो असां कराची छॾे करे माना असां पोइ गगर फाटक खां मार्चूं बि शुरू कयोसीं। मुंहिंजे ख़्याल में असांजे जेका इत्तेहाद जी सूरत में जेके जलसा थियनि था या ॿिया जेके रैली या प्रोग्राम थियनि था, जेका इनाम भट्टी साहिबु ॻाल्हि कई त पोइ ख़तरो हिकिड़ो हुयो त थी सघे थो त वरी को तशदुद थिए, तंहिंजे करे हुन टाइम वरितो आहे। पर मुंहिंजे ख़्याल में असांजे जेका असांखे जेके इहे टाइम बि वरितो आहे इदरीस साहब, हिन दफ़े हंध बि तब्दील कयो आहे, हिन दफ़े कराची जे बजाए हैदराबाद जी चूंड कई वई आहे। जी त हर पासे खां होमवर्क करणु खपे जी त असांजो डिसिप्लिन रज़ाकार, असांजा 500 रज़ाकार हूंदा, 400 रज़ाकार हूंदा, 600 रज़ाकार हूंदा, उहो कीअं हुजे, उन दायरे में केरु अचे, पूरी प्लानिंग सां वञणु खपे। फ़क़ति उहो ऐलान करणु, जलसो करणु, को शरपसंद माण्हू घिरी पवनि, ॿियनि माण्हुनि जा माण्हू घिरी पवनि, सॼो उहा शइ असांखे जी बहरिया टाउन जी जेका आहे पूरो ज़बरदस्त असांजो जेको जदोजहद हुई, ज़बरदस्त असांजी जेका स्ट्रगल हुई, उहा नतीजो छा निकितो हुनजो? जी धरणी कोई कामयाबु थी आहे। त मुंहिंजे ख़्याल में जेको सिंध एक्शन कमेटी खे इन मामलनि ते ठीकु आहे इदरीस साहब जी टाइम पियो। ॿी हिकिड़ी शइ मां हिकिड़ी शइ ज़रूरु कयां, जी हाणे ॾिसो प्लीज़ अॼु अवामी तहरीक उन में न आहे सिंध बचाओ एक्शन कमेटी में। हालांकि सिंध बचाओ एक्शन कमेटी में अॻु में अवामी तहरीक पंहिंजो रोल प्ले करे रही आहे, सिंध जी हिकिड़ी वॾी ज़बरदस्त पार्टी आहे, पर अॼु उहा शरीक न थी आहे। अयाज़ लतीफ़ अली जो साहब मौजूदु हुया हुन में, इदरीस क़ौमी लगारी अवामी साहब, तहरीक, क़ौमी अवामी क़ौमी तहरीक, जी अवामी हाँ क़ौमी अवामी तहरीक, अवामी तहरीक रसूल बख्श अली साहब, डॉक्टर रसूल ख़ासि करे जी हुनजो ऑर्गेनाइज़र जेको हाणे लाल बिल्कुलु जरवार साहब आहे, मर्कज़ी ऑर्गेनाइज़र। त अवामी तहरीक खे अञा बि टाइम आहे, सिंध एक्शन बचाओ कमेटी खे अवामी तहरीक सां ॻाल्हि घुरिजे। अवामी तहरीक जी सुठी ऐं हिकिड़ी वॾी तंज़ीम आहे, वॾी ताक़त आहे, उनखे ज़रूरु शरीक करणु खपे। उन्हनि पंहिंजी जदोजहद जो ऐलान बि कयो आहे, पर उनखे सिंध बचाओ एक्शन कमेटी जी प्लेटफॉर्म ठीकु आहे में मुतहरिक जी कई आहे, उनखे हिकु दफ़ो ॿियो बि खणी वरी मुतहरिक कजे ऐं पाण सां गॾु शामिल कजे। ठीकु आहे। समूरियूं जेके धुरियूं आहिनि सिंध जूं घण घुरियूं, उन्हनि खे इन मामले ते हिकु प्लेटफॉर्म ते गॾु थियणु घुरिजे। वॾी महिरबानी आहे मुंहिंजी इदरीस लगारी साहब। नाज़रीन, ॿियो जेको असांजो अॼोको इम्पोर्टेंट इशू आहे जंहिं ते ॻाल्हि ॿोल कयूं पिया कंदासीं ऐं उन ते पैनलिस्ट जी राय शामिल कयां। सुभाणे पंजाब में 20 तकनि ते नंढी चूंड थी रही आहे ऐं इन्हनि चूंडुनि जी इम्पोर्टेंस इन करे वधीक आहे त हमज़ा शहबाज़ शरीफ़ जी क़िस्मत जो फ़ैसिलो थींदो त उहो वॾो वज़ीर रही सघंदो या न। इन मामले ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। मजमूई तौर ते सूरत हाल कीअं आहे, इलेक्शन कमीशन कहिड़ियूं तयारियूं कयूं आहिनि, सिक्योरिटी इंतज़ाम कीअं आहिनि ऐं PTI जा जेके माण्हू आहिनि उहे कहिड़ी बयानबाज़ी कनि था। हिकु शॉर्ट ब्रेक खां पोइ हाज़िर थियूं था। जी नाज़रीन, पंजाब में सुभाणे 20 तकनि ते नंढी चूंड थी रही आहे। सिक्योरिटी जा इंतज़ाम जेतोणीकि ॿुधायो वियो आहे त सख़्तु बणाया विया आहिनि, पर जेके इंतिहाई हसास पोलिंग स्टेशन्स आहिनि उन्हनि ते बि रेंजर्स ऐं फ़ौज खे मुक़ररु नाहे कयो वियो। सिर्फ़ु इहो चयो वियो आहे त रेंजर्स जेका आहे उहा तक में गश्त कंदी रहंदी ऐं फ़ौज जेका आहे उहा स्टैंड बाय ते रहंदी। शेख रशीद अहमद जो बयानु जेको आहे उनजी बि इम्पोर्टेंस आहे। शेख रशीद जो चवणु आहे त सुभाणे इस्टेब्लिशमेंट जो इम्तिहान आहे त उहा केतिरी अणधुरी आहे ऐं इस्टेब्लिशमेंट जेका आहे उहा पंहिंजो पाण खे सियासत खां परे रखे हीअ जेकी नंढी चूंड थी रही आहे सुभाणे इन खां पासीरो रहे। हिते सुवाल इहो पैदा थो थिए त जेकॾहिं PTI इन नंढी चूंडुनि में खटंदी त पोइ शायदि चवंदा त इस्टेब्लिशमेंट न्यूट्रल रही आहे ऐं जेकॾहिं ॿी का जमात खटे थी त पोइ शेख रशीद जे लाइ ऐं PTI जे लाइ इस्टेब्लिशमेंट जेका आहे उहा अणधुरी नाहे रही, नॉन न्यूट्रल ई रहंदी। इन ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। डॉक्टर जमील अहमद ख़ान साहब, जेका बयानबाज़ी साम्हूं अचे पई अली अमीन गंडापुर ते पंजाब में 18 तारीख़ ताईं दाख़िला ते पाबंदी लॻाई वई आहे, मतिलबु नंढी चूंड सुभाणे थी वेंदी, उनखां पोइ अली अमीन गंडापुर पंजाब में दाख़िल थी सघे थो। मजमूई तौर ते सूरत हाल अव्हांखे कीअं पई नज़र अचे? तब्दीली ईंदे ॾिसो पिया अव्हां पंजाब में इन नंढी चूंडुनि में? नज़र नथो अचे, पर इहे पंहिंजे जेके बयानबाज़ी आहे उहो पंहिंजो मुस्तक़बिल
जा जेके बयानिया आहिनि उन्हनि जी प्रोटेक्शन में हाणे कढनि था पिया। पर मां बिफोर त मां इन ते प्रोसीड कयां फर्दर इन ते ॻाल्हायां, जी तमामु इम्पोर्टेंट हिकिड़ी ॻाल्हि रहिजी वई, विच में मां वन मोमेंट घुरियो हो पर शायदि आवाज़ न पहुती। जी ऐं श्योर, उहो जेको प्लीज़ पुराणो प्लीज़ सर। टॉपिक हो उन में टेक्निकल पॉइंट हिकिड़ो रहिजी वियो हो। जी ऐं डॉक्टर साहब। टेक्निकल पॉइंट इहो त हाणे UNHCR यानी रिफ्यूजी जेका कन्वेंशन आहे असां उन जा सिग्नेटरी आहियूं। जी हर जेॾी महिल असां ॻाल्हायूं था पिया त फेडरल गवर्नमेंट पंहिंजो बहानो इहो थो करे त रिफ्यूजी कन्वेंशन जे करे असां कुझु नथा करे सघूं, हालांकि ग़लति आहे। मां पाण UN में रहियो आहियां, जी आई बिन डीलिंग विद दिस रिफ्यूजीज़ इन UN। त उन में मां तव्हां इहो रिफ्यूजीज़ खे कॾहिं इहो इख़्तियार न आहे जेके असां ॻाल्हायोसीं प्रॉपर्टीज़ जो क्राइम करण जो। क्राइम त प्रोविंशियल गवर्नमेंट पाण थी हैंडल करे सघे, ऐं प्रोविंशियल गवर्नमेंट जेको बि क्रिमिनल आहे हुनखे पकड़े अफ़गानी हुजे केर बि हुजे ऐं जे क्राइम करे थो पियो त हुन कन्वेंशन में ॾिनल आहे त हुनखे एक्सपेल कयो तव्हां। जी हूअं तव्हांखे कन्वेंशन प्रोटेक्शन ॾिए थी पई, हुन में ॿिया फोर्स वारा आहिनि। त परॾेही वज़ीर असांजो बिलावल भुट्टो जेको आहे हुनखे खपे त हू हिते UNHCR जो अॻुवाण ऐं हुते हाई कमिश्नर ऑफ जेको UNHCR आहे इन जो रिफ्यूजीज़ जो, उनखे खपे त उन सां कॉन्टेक्ट करे जेके उन्हनि जे कन्वेंशन में ॾिनल आहिनि जी उन्हनि खे अप्लाई कराए ऐं पोइ जान छॾाए असांजी। त हीउ एतिरो ॾुखियो कमु न हो, पर अॼु खां वठी सिंध गवर्नमेंट जेके मां पहिरियों आर्टिकल 18 में जेके प्रोविजन प्रोविंशियल गवर्नमेंट ठाहिया आहिनि उतां बि को कमु शुरू कनि। अचूं था पिया तव्हांजे हिन सवाल ते जी टर्निंग पॉइंट, आई वुड से यस इट्स अ टर्निंग पॉइंट, जेको डायरेक्टिव बिल्ड करे वरितो आहे इमरान ख़ान। ऐं जेके बयानिया हाणे खां वठी शेख रशीद, इमरान ख़ान, फवाद चौधरी, इहे सभु जेके बयानबाज़ियूं कनि था पिया, इहे बयानबाज़ियूं महसूसु थिए थो पियो त हू पंहिंजो बिल्कुलु रस्तो हवार था रखनि पॉलिटिकली। जे हारजी विया त उन्हनि वटि हिकिड़ो ग्राउंड हुजे त असां त चऊं पिया इहे सभु असां सां ज़्यादती थी आहे, असां सां वैल थी पई आहे, असां सां धांधली थी पई आहे। हालांकि धांधली त ख़ैर ठीकु आहे, उहो असांखे बि ख़बर आहे त लिमिटेड वे में शुरू खां वठी जॾहिं खां इहो सिलसिलो शुरू थियो आहे डेमोक्रेसी जो, उन वक़्त खां वठी थोरी घणी त बहरहाल हलंदी आहे धांधली, पर उहे कॉन्स्टिट्यूंसी बेसिस ते उहे हलंदी आहे, जेको कैंडिडेट बेसिस ते हलंदी आहे। बाक़ी जेको आहे सॼी हिकिड़ी ऑर्केस्ट्रेटेड वे में हुकूमत लेवल ते धांधली उहा हमेशह न थींदी आहे, थी वेंदी आहे पर हमेशह न थींदी आहे। पर ही जेके बयानबाज़ी आहे उनजो मक़सदु इहो आहे त हाणे इमरान ख़ान कंदो मोबिलाइज़ेशन माना जुलूस जलसा, ऐं जुलूस जलसा पोइ तशदुद बि थी था सघनि। हाणे जेको इन खां फौरन बाद जेको सुझे थो पियो असांखे उहो कंदो, ऐं उन खां बाद जेको महसूसु थिए थो पियो त गवर्नमेंट हैज़ टू टेक अ डिसीशन। ऐं एस्टेब्लिशमेंट तमामु सुठो कयो आहे त रेंजर्स खे उन डिप्लॉय न कयो आहे, तमामु सुठो कयो आहे त उन आर्मी खे परे रखियो आहे उन खां, त असां ऑन कॉल हूंदासीं। जेका अहिड़ी प्रॉब्लम थी पई आहे, का अहिड़ी का जहिड़ो थी पियो त ऑन कॉल हूंदासीं, असां पोलिंग स्टेशन जे वेझो न वेंदासीं। इहा ई हमेशह इंटरफेरेंस या ग़लती हूंदी ई, जेको इन दफ़े उहो नथा कनि पिया, त इहा हिकिड़ी सुठी ॻाल्हि आहे। ऐं उन में जेॾी महिल ही इमरान ख़ान मोबिलाइज़ कंदो, जेॾी महिल माण्हू निकिरंदा, ऐं मूंखे लॻे थो पियो सुझे थो पियो त इन बयाने ते माण्हू निकिरंदा बि सभु इमरान ख़ान जा पुरसारा, ऐं पोइ माण्हुनि जो जेको मेड़ निकिरंदो उन ते पोइ हंगामा बि थींदा, ऐं पोइ उन खां बाद को रस्तो कोन रहंदो त पोइ गिरफ़्तारियूं ऐं इमरान ख़ान सूदो उन ते एक्शन हुकूमत जेको सिनारियो नज़र थो अचे पियो त उन में एक्शन बि थींदा, ऐं पोइ दिस वे आर दैट वे वारो मामलो अची वेंदो। त उन लिहाज़ सां शेख रशीद वारी ॻाल्हि बि चवे थो ॿुधे हिकिड़ी चिंगारी जेका भड़कंदी ऐं उहो सॼी बाहि जी लपेट में अची सभु अची वेंदा माण्हू हुन में, त इन करे इहो परे रहनि एस्टेब्लिशमेंट वारा। फवाद चौधरी बि अहिड़ी ॻाल्हि कई आहे, ऐं उन लिहाज़ सां मां सम्झां थो त ईंदड़ वक़्तु मूंखे को एतिरो सुठो नथो नज़र अचे इन लिहाज़ सां। जी ठीकु आहे डॉक्टर जमील अहमद ख़ान साहब। डॉक्टर रफ़ीक अहमद चांडे साहब, अवां अचां पियो, पहिरियां वारो कमेंट बि अवां जो रहिजी वियो हो, उनखे जेकॾहिं मां कंक्लूड चवणु चाहियां त प्लीज़। ऐं उन सां गॾु गॾु पंजाब में सुभाणे चयो इहो पियो वञे त अहम तरीन ॾींहुं आहे, टर्निंग पॉइंट आहे सुभाणे पंजाब जी जेका पॉलिटिकल सिनेरियो आहे उनजी, कीअं पिया ॾिसो सर अवां इन सिचुएशन खे? रफ़ीक साहब अवां जो ऑडियो न पियो अचे सर, माइक अनम्यूट कजो प्लीज़। जो माइक अनम्यूट आहे, साॻियो इशू वरी हलियो। डॉक्टर साहब ॿुधो पिया सर?
हाणे ठीकु आहे? ठीकु आहे जी डॉक्टर साहब, प्लीज़ कंटिन्यू। मां सम्झां थो त अॻु में वारो जेको इशू हुयो उन में मूं इहो कंप्लीट करणु बि चाहियो त मैकेनिज़म्स ते सिंध हुकूमत खे वधीक हिन वक़्तु गौर करणु खपे। हिन वक़्तु छो त इहा पब्लिक डिमांड आई आहे त इन खे कंहिं तौर ते अॻियां खणी वञनि, छो त फेडरल गवर्नमेंट इंस्टीट्यूशन्स ऐं ॿिया सभु इन ते मुतफ़िक़ आहिनि त अफ़गान रेफ्यूजीज़ जेके आहिनि उन्हनि खे रेफ्यूजीज़ ताईं महदूद रखणु घुरिजे, उन्हनि खे वोटिंग राइट, उन्हनि खे प्रॉपर्टी राइट्स ऐं ॿिया जेके आहिनि किथे बि उन्हनि खे। बर्तानिया जो मिसाल मां तव्हांखे ॿुधायां त उते बि कॉमनवेल्थ सिटीज़न तौर ते तव्हां जेकर कंहिं बि स्टेटस में रेज़िडेंट आहियो, कंहिं वीज़ा ते आहियो सवाइ विज़िट वीज़ा जे, त तव्हांखे वोट राइट आहे। पर अफ़गान शहरियुनि खे इवन वधीक सुठा स्टेटस हुजनि जेकॾहिं सवाइ पासपोर्ट जे ॿिए कंहिं स्टेटस ते उहो न करे सघंदा आहिनि जी। इन करे उहे जेसिताईं सिटीज़न नथा थियनि, हिते मसइलो इहो आहे त उन्हनि वटि सिटीज़नशिप कान्हे का, ऐं नादरा जी डेटाबेस खे पहिरीं पहिरीं यूज़ करे, ऐं सिंध में छो त इहा डिमांड आई आहे त सिंध हुकूमत खे तमामु इम्पॉर्टेंट इहो आहे त जेका सिंध एक्शन कमेटी आहे उहा टेक्नोक्रेट सां ऐं उन्हनि सां हिकिड़ी मीटिंग करे त कहिड़ो मैकेनिज़म थी सघे थो पियो। छो त जेका सियासत में असांजा दोस्त आहिनि उहे सियासी तौर ते त ठीकु आहिनि, पर जीअं जमील अहमद ख़ान साहब हींअर असांखे UNHCR जा रूल्स ॿुधाया आहिनि, ऐं ॿिया जेके बि दोस्त इन जे कम में वारा रहिया आहिनि उन्हनि सां कनि त जीअं इहा जेकॾहिं का मूवमेंट आहे या का शिकिल आहे त उनजो को फ़ाइदो थी सघे, बजाए इन जे जो इहा वरी कंहिं एथनिक कंहिं उन जहिड़े तरफ़ हली वञे त उनखे टेक्निकली उन मां फ़ाइदे वठण जी कोशिशि कनि। ॿियो सुवाल तव्हांजो इहो आहे त जेको पंहिंजो पंजाब में जेका इलेक्शन आहे उन लाइ PTI ऑलरेडी स्टेज सेट करे छॾी आहे। उहा इहा आहे त खटण जी सूरत हाल में ॾिसो असांजो नैरेटिव सही हुयो, असां सही चयो, पब्लिक असां सां आहे, हर शइ वाह थी वेंदी। हाराइण जी सूरत में न मञियो वेंदो। हाराइण जी सूरत में मिसाल तौर ते हैरान कंदड़ ॻाल्हि इहा आहे त शेख रशीद इस्टेब्लिशमेंट खे धमकियूं पिए ॾिए। तव्हां इहो मतिलबु त ॻाल्हि सम्झ में अचे थी, जेको सदाईं चवंदो आहे त मैं तो गेट नंबर 4 की पैदावारों फ़ख्र आहे हुनजी पेशकशी आहे। इहो तव्हां ख़बर हुजे न हुजे असांखे, पर असांखे हिन वटां ख़बर पवंदी आहे त गेट नंबर 4 जो माण्हू आहे। हू पाण चवंदो आहे त मां उन्हनि जो माण्हू आहियां, दावा कंदो आहे त मां बाख़बर आहियां, मुंहिंजा सोर्सिस आहिनि, मूं ताईं ख़बरूं पहुचंदियूं आहिनि, मां मुसलसल राब्ते में रहंदो आहियां, सलाह मशवरे में हूंदो आहियां एस्टेब्लिशमेंट सां। बिल्कुलु सर। हाणे उहो चए पियो, उहो धमकियूं पियो ॾिए। सो इहा बेसिकली इंस्टीट्यूशन पंहिंजे उन नहज ते पहुची वई आहे जंहिंमें हिक ॿिए सां मुख़्तलिफ़ माण्हू हिननि सियासतदाननि जे ज़रिए ॻाल्हाए रहिया आहिनि जी। उन करे इहो इन मां मौक़ियो जेके डेमोक्रेटिक फोर्सुनि खे वठणु घुरिजे। ऐं मां सम्झां थो त इलेक्शन जा नतीजा PTI जे घणे हक़ में न ईंदा पंजाब में, कुझु बि थी सघे थो, ॾिसी रहिजे जी। ठीकु आहे डॉक्टर रफ़ीक अहमद साहब। प्रोफेसर इनाम भट्टी साहब, अवां जो कमेंट इन ॻाल्हि ते। शेख रशीद चवे पियो त एस्टेब्लिशमेंट पंजाब में नंढी चूंडुनि खां परे रहे, ऐं जेकॾहिं रस्तो रोकियो वियो त पोइ अहिड़ी चिणग ॿरंदी जंहिंजे लपेट में सभु अची वेंदा। मसइलो इहो आहे त जॾहिं पाण खटिबो त पोइ चइबो त असां पाण खटी आहे, ऐं जॾहिं ॿियो केरु खटींदो त पोइ वरी चइबो त उनखे एस्टेब्लिशमेंट खटायो आहे। इहो कहिड़ी बि धुर हुजे पाकिस्तान में ईअं ई थींदो आहे। उनजो हिकिड़ो मुख्य सबबु जेको आहे उहो इहो आहे त असां वटि अञा ताईं इलेक्शन जो प्रोसेस जेको आहे उहो शफ़ाफ़ न थी सघियो आहे, उन में मुदाख़लत आहे। ऐं माज़रत सां जमील साहब जीअं चयो त रेंजर्स ऐं फ़ौज जे न हुजण सां उहो वधीक शफ़ाफ़ थियण जा अंदेशा आहिनि, पर हिते उबतड़ थिए थो त शफ़ाफ़ बणायो वञे थो। वरी जॾहिं मर्ज़ी पए थी त उन्हनि खां बग़ैर जॾहिं उन्हनि जी शिरकत उन में कोन्हे त वरी पुलिस जे ज़रिए ऐं ROs ऐं DROs जे ज़रिए, प्रिज़ाइडिंग ऑफिसर्स जे ज़रिए जेका इलेक्शन जीअं हींअर तव्हां लोकल बॉडीज़ में हिते सिंध में ॾिठो जेको पहिरियों फेज़ थी वियो, त पोइ वरी अहिड़े ई क़िस्म जा नतीजा अचनि था। त सूर त ॿई पासा आहिनि। असां सां वॾो मसइलो इहो आहे पाकिस्तान में हिन वक़्तु ख़ुदि इन्हनि जेके बि पार्टियूं आहिनि जेके इलेक्शन प्रोसेस में हिसो वठनि थियूं पियूं, उन्हनि खे चङी रीति ख़बर आहे, 100 सैकड़ो उन्हनि खे ख़बर आहे त गैर शफ़ाफ़ियत किथे हुजे थी, इन्वॉल्वमेंट किथे हुजे थी, कहिड़ी धुर किथे कीअं मुदाख़लत करे थी। जेकॾहिं चाहिनि था पाकिस्तान जे अंदरि वाकई अवाम जे वोट खे जेको आहे सो हक़ अहमियत मिले ऐं उनखे पंहिंजो राइट मिले, त उन जे लाइ हुननि खे अॻिते अचिणो पवंदो। इन शयुनि खे अलॻि रखनि त पोइ ख़बर पइजी वेंदी। न त आउं सम्झां थो ही ज़मनी चूंडूं पंजाब जूं रुगो हमज़ा शरीफ़ जी क़िस्मत जो तयन कंदियूं, पर इहे ख़ुदि हिकिड़ो इंडिकेशन बि हूंदियूं त ईंदड़ वक़्त में जेके जनरल इलेक्शन सॼे पाकिस्तान जे अंदरि थींदियूं उहे कहिड़े क़िस्म जूं हूंदियूं। जेकॾहिं उहे बि इन ई क़िस्म सां हूंदियूं त पोइ यकीन ॼाणो त पाकिस्तान जे अंदरि इलेक्शन जे वोट जे प्रोसेस जी
अफ़ादियत मुकमिल तरह ते ख़तमु थी वेंदी। माण्हुनि जो अॻे ई अधु एतमाद ऐं एतबार इन्हनि शयुनि खां ख़तमु थी वियो आहे ऐं मथां वरी जेकॾहिं इहे शयूं हींअर बि थींदियूं त उनजो मुकमिल वेसा ख़तमु थींदो। पोइ ईअं थींदो त तव्हां जंहिंखे वणेव कन खां वठी इक़्तिदार ॾेई छॾियो, उनखे विहारे छॾियो, पोइ इलेक्शन बि जीअं वणेव कराए छॾियो, पर उनजो नतीजो तव्हां इहो ॾिसंदो जेको अॼु श्रीलंका में थियो आहे, तव्हां वटि अॼु न त सुभाणे, सुभाणे न त परीं इहो सॼे पाकिस्तान जे अंदरि इहा सूरत हाल थींदी ऐं उहा ॾाढी ख़तरनाक हूंदी। तंहिंजे करे इंतिहाई ज़रूरी ठीक है प्रोफेसर इनाम भट्टी साहब डेमोक्रेटिक प्रोसेस जी टाइम I'll take one moment. जी डॉक्टर जमील अहमद खान साहब प्लीज़। अच्छा फ़क़ति इहो चवणो हो मूंखे त जेकी असां पैटर्न ॾिसूं त पोयां जेके ज़मीनी इलेक्शन थिया उन में छा थियो PTI सां, बसि उनखे ज़हन में रखूं त असांखे रिज़ल्ट जो अंदाज़ो थी पवंदो। रहियो सुवाल रेंजर्स जी डिप्लॉयमेंट जो, त आर्मी इन दफ़े पाण ते छिंडा नथे पाइणु चाहे, त इन करे इहा सुठी ॻाल्हि आहे त इंस्टीट्यूशन जेका रूबरू जेका इन्वॉल्व थी वई या इन्वॉल्व कई वई हुई, घटि में घटि उहो पाण खे बचाए थी पई। उन जेके आहे बैकग्राउंड में उहा ॻाल्हि जेका निकिती। ठीक है डॉक्टर जमील अहमद खान साहब। इदरीस साहब 30 सेकंड्स आहिनि प्लीज़, जेकॾहिं तव्हां कंक्लूडिंग नोट्स ॾियो। मूंखे ॾिसो इहो त हाणे ख़ुशी थींदी त असांजी जेका उते जेका सिविलियन गवर्नमेंट आहे उहा शफ़ाफ़ तरीक़े सां इलेक्शन कराए वञे, पर इन जा असांखे मिसाल दस्का में मिलियो जेको तरीक़े सां साफ़ करायो, उहो असां ॾिठोसीं केतिरी उते जहिड़ा थिया, केतिरी विड़िया जहिड़ा थिया, प्रिज़ाइडिंग ऑफिसर पाण सां पेश खणी विया। ऐं मुंहिंजे ख़्याल में त मूंखे सुभाणे सची 2-3 अंदाज़ा ऐं ख़दशा आहिनि त छाकाणि PTI वॾी हद ते माहौल चार्ज लॻो पियो आहे। PTI जा कारकुन वॾा चार्ज पिया आहिनि ऐं ॿिए पासे नवाज़ लीग जा कारकुन। तंहिंजे करे मूंखे सुभाणे ख़दशो आहे त रिज़ल्ट जेका ईंदी आहे घणे क़दुरु लॻे ईअं थो नवाज़ लीग जे हक़ में ईंदी, पर उनजी काउंटर स्ट्रेटजी PTI ज़रूरु ठाहे चुकी हूंदी, जंहिंजो दोस्तनि बि ख़दशो ज़ाहिर कयो आहे। बिल्कुलु PTI पारां पोइ वरी एहतिजाज जी कॉल बि ॾिनी वेंदी, इहो ऐलान बि कयो वियो आहे। जी पर अमन तरीक़े सां एहतिजाज कयूं त उहो हुनजो जमहूरी हक़ आहे, पर किथे रतो छाण ऐं किथे ॿी शइ ते निकिरी न वञे। ऐं हिते बि ॾाढी भली ॻाल्हि आहे, जे ॾिसो फ़ौज हिकिड़े इदारनि जी मुदाख़लत हिकु अलॻि डिबेट आहे न, साफ़ ऐं शफ़ाफ़ इलेक्शन कराइण में उनमें फ़ौज जो अचणु इहो इदारनि जी मुदाख़लत न आहे। हाणे असां वटि इहो स्टेबल थी चुको आहे स्टेबलिश, त असांखे फ़ौज खे ख़ासि तौर ते हिन वक़्तु जेका आहे क्रिटिकल पोज़ीशन आहे, हिन वक़्तु ज़रूरु फ़ौज खे अचणु घुरिजे आहे। फ़ौज बीहे आहे उते, उनजो सबबु फ़क़ति इहो फ़र्क़ु आहे त वॾी जेका थी सघे थो नथी अला करे ईअं नथी आहे। ठीकु आहे इदरीस लिगारी साहब। जी इमरान ख़ान हिकिड़ो लाहे आहे ॿियो चाढ़े आहे, इमरान ख़ान हिकिड़ो लाहे आहे ॿियो चाढ़े आहे जे ठीक है डॉक्टर जमील अहमद खान साहब। ठीक है, थैंक यू सो मच डॉक्टर जमील अहमद खान साहब, इदरीस लिगारी साहब, डॉक्टर रफ़ीक अहमद चांडियो साहब ऐं प्रोफेसर इनाम भट्टी साहब। अवां सभिनी जी वॾी महिरबानी। नाज़रीन, जेके पैनलिस्ट अॼु के प्रोग्राम में आहिनि उन्हनि जी मजमूई राय इहा हुई त क़ौम परस्तनि पारां इंतिहाई मेच्योरिटी जो अॼु मुज़ाहिरो कयो वियो आहे। जेका गॾिजाणी थी ऐं सिंध एक्शन कमेटी जे प्लेटफॉर्म तां जेको ऐलान कयो वियो आहे जलसे जो, बेसिकली इहो सिंध हुकूमत खे टाइम ॾिनो वियो आहे त सिंध हुकूमत इन वक़्त दौरान अमली तौर ते जेके मुतालबा आहिनि उन्हनि ते कमु करे। ऐं गॾोगॾु असां ॻाल्हि ॿोल कई पंजाब में जेके सुभाणे नंढी चूंड थी रही आहे, उन चूंडुनि जो मजमूई तौर ते जेको मुल्क जी सूरत हाल ते असरु पवंदो। ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त। अलाह निगहबान।